नाज़रीन, काज़ी अहमद में सिंधी अदबी बोर्ड जामशोरो पारां सिंध मुशाइरो कोठायो पियो, जंहिंमें समूरी सिंध जे लेखकनि, अदीबनि, शाइरनि, तख़लीकारनि बनियंग में शिरकत करे पंहिंजूं तख़लीक़ूं पेश कयूं। रिपोर्ट करे रहियो आहे ज़ुल्फ़कार अली टामरी। काज़ी अहमद जे नाज़बाग जे तालिबुल मुला लांढी में जामशोरो सिंधी अदबी बोर्ड, जामशोरो पारां सिंधी अदबी संगत, शाह काज़ी अहमद ऐं दौलतपुर जे सहकार सां कुल सिंध मुशाइरो कोठायो वियो, जंहिंमें समूरी सिंध जे लेखकनि, अदीबनि, शाइरनि, तख़लीकारनि वॾी तादाद में शिरकत करे पंहिंजी तख़लीक़ुनि खे पेश कयो। पूरी सिंध खां असांजा नौजवान शाइर, अदीब ऐं फीमेल शाइराऊं कई आया आहिनि ऐं ॾाढो ख़ूबसूरत लॻी रहियो आहे। त अॼु असांजो नाज़बाग गुलनि जी सिंगारजी वियो आहे, छो त उहो अॻी ख़ूबसूरत आहे, पर अॼु हुन में वधीक चार चंद लॻी विया आहिनि। सॼो मेड़ो ॾिसी ऐं मुख़्तलिफ़ सॼी सिंध खां कई आयल ऐं जहिड़ो सिंधी अदबी बोर्ड जो प्रोग्राम थिए पियो उन जी तरफ़ां बोर्ड वारनि केतिरा ई प्रोग्राम कराया आहिनि। सिंधी अदबी बोर्ड जे अंगण ते ऐं अहाते में बि मुख़्तलिफ़ क़िस्म जा प्रोग्राम रथिया वेंदा आहिनि ऐं हमेशह कराईंदा रहिया आहिनि। सिंधी अदबी बोर्ड जामशोरो सिंध ऐं सिंधी अदबी संगत काज़ी अहमद दौलतपुर जे सहकार सां अॼु सिंध कुल सिंध मुशाइरो जेको थी रहियो आहे, हिन में पूरी सिंध जी नुमाइंदगी थी आहे। पूरी सिंध जा शाइर हिते शरीक थिया आहिनि ऐं वॾी जेकी ॻाल्हि आहे त अदीबनि, शाइरनि, लेखकनि, नावल निगारनि खे मंजता तौर एवॉर्ड बि ॾिना विया आहिनि। ॾाढी सुठी ॻाल्हि आहे जो अहिड़ा प्रोग्राम मुनक़द कजनि ऐं इन सां असांजी सिंधी ॿोली, सिंधी अदब खे वाधारो थींदो ऐं इनखे हथी मिलंदी। असीं सम्झूं था त हीअ अदब जे मैदान में बहितरीनु सरगर्मी आहे ऐं असीं अदबी बोर्ड सां मुकमिल तौर ते सहकार में आहियूं। रंगारंगी बाग में अॼोको ही कुल सिंध मुशाइरो हिकु तारीख़ी मुशाइरो आहे। मुशाइरो तक़रीब में शाइरनि गज़ल, तरनुम, वायूं, नज़म, शाइरी ॿुधाए वाह वाह कराए छॾी। कैमरामैन साजिद टावरी सां गॾु ज़ुल्फ़कार अली टावरी, धरती टीवी न्यूज़, काज़ी अहमद।